दा स्वागत ऐ। अज्ज असी पुज्जे दे आं अरनिया दे पिंडी कदवाल इलाके ते, जित्थै तुसी मेरे पिच्छे दिक्खी सकदे ओ, लंबे समें तों जेह्ड़ा ऐ स्कूल ऐ, एह् बंद पेदा ऐ। अगर दिक्खा जाए ते प्राइमरी स्कूल ऐ ते काफी लंबे समें होई चुके दा इन्नू बंद होई रेह् ते जेह्ड़ा संबंधित विभाग ऐ, ओह्दा बी इस ओर जेह्ड़ा कोई ध्यान निं ऐ। तुसी दिक्खी सकदे ओ, स्कूल दे बाह्र जेह्ड़ियां बड्डी बड्डी झाड़ियां जेह्ड़ियां ओह् उग्गी दियां न। अगर गल्ल कीती जाए ते इस पास्से ते बी तुसी पाए करदे ओ कि जेह्ड़ा ग्राउंड ऐ, ओह्दी बी जेह्ड़ी पास्से काफी झाड़ियां जेह्ड़ियां उग्गी दियां और इस स्कूल बिच इक बी बच्चा जेह्ड़ा हून नेईं ऐ। ते अगर दिक्खा जाए ते लोकां दा साफ तौर च आखना ऐ कि लंबे समें तों पर स्कूल बंद होए दा, पर जेह्ड़ा विभाग ऐ, ओह् बी इस ओर जेह्ड़ा कोई ध्यान नेईं देआ करदा, ना ही स्कूल दी देख रेख आस्तै कोई बंदा इत्थै ऐ मौजूद ऐ और ना ही कोई इत्थै जेह्ड़ा कोई दिक्खन आंदा ऐ। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै कुछ लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं। जी सर, केह् नांऽ थुआढ़ा? भगत सिंह जी। भगत सिंह जी, केह् आखना चाहोगे, किन्ना पराना स्कूल ऐ ते कदूं एह् बंद होएआ? काफी देर पराना बने दा स्कूल ते काफी देर दा बंद ऐ जी। हां जी। किन्नी देर हो गेई? 15 साल हो गया होना। 15 साल हो चुके दे। ते 15 साल स्कूल बंद होए रेह् होए ते कोई जेह्ड़ा स्कूल जेह्ड़ा कोई आला अधिकारी कोई दिक्खन निं आया कि बच्चे हैन, टीचर हैन? बिल्कुल कोई नहीं आया। ते जेह्ड़े टीचर पैह्ले ही ओह्? ओह् फिर अग्गें पिच्छें करदे। अच्छा। हां जी। ते कदें डिमांड बी निं तुसीं कीती कि इत्थै स्कूल जां शुरू करना चाहिदा, जेह्ड़े कोई गरीब तबके दे लोक न ओह्? ओह् ते असीं बी ते कैह्ने आं भी चलो होए, होने चाहिदे न। ते जे नेईं ते फिर एह्दी जगह कोई होर बिल्डिंग बना देन, कमेटी हाल बना देन। बिल्कुल, बिल्कुल। ओही ना। चलो किसे दे ब्याह शादी दे बिच किसे दे कम्म आए। बिल्कुल, साफ तौर च लोक न, इं'दा इ'यो आखना ऐ कि अगर एह् स्कूल जेह्ड़ा इत्थै अगर नेईं चलाई पाए करदे न ते इत्थै जेह्ड़ा इक कमेटी हाल जेह्ड़ा ओह् बनाई देना चाहिदा, जेह्ड़ा कि जेह्ड़े आस-पास दे लोक न उं'दे जेह्ड़ा कम्म ऐ ओह् आई सके। कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करदे आं। केह् नांऽ सर थुआढ़ा? रतन लाल। रतन लाल जी, किन्नी देर होए दा स्कूल बंद होए दे? इसी हो गए 10-15 साल जी। 15 साल होई चुके। 15 साल हो गए ने बंद होए दे। ते 15 साल पैह्ले जिसलै स्कूल चलदा ही, उसलै बच्चे हैन हे? हां, उसलै पैह्ले ऐ हे, पैह्ले। किन्ने बच्चे हे? पैह्ले 40-50, 100 बच्चा ऐ हा, 40-50 बच्चे ऐ हे, फिर घटदे घटदे मतलब घट गए बिच्चों। ते जिसलै अगर दिक्खा जाए, अगर स्कूल दी इ'यो हालत रहेगी ते कौन बच्चे भेजेगा? हां, फिर ते नहीं, फिर थोड़े आने न। फिर नहीं आ सकते हैं। हां, अगर हालत इ'यो रहेगी ते फिर ते कि'यां बच्चे आने? हां, फिर नहीं आ सकते हैं। हां। ते नहीं। ते केह् तुसी डिमांड करदे ओ ते केह् होना चाहिदा इत्थै? डिमांड इ'यै भी मतलब तुस इत्थै कोई बिल्डिंग बना दो, कोई चलो कोई गरीब आदमी कोई सत्संग बन जाएगा, मतलब कोई बरात शरात आई हो बैठे करेगी, मतलब फंक्शन कोई भी करना होगा माड़ा मुट्टा कोई मतलब कोई कम्म आ जाएगा। हां। कदें तुआडे तुसी, कदें जेह्ड़ा स्कूल दे जेह्ड़े आला अधिकारी न, कदें उनकी तुसी बोलेआ कि एह् स्कूल जेह्ड़ा ऐ, एह् ठीक कराया? ओह् कोई इत्थै आया? ना, कोई नहीं आया, ना एह् बोलेआ ते ना कोई आया। हां। ना कोई आया ते ना बोलेआ। एह् झूठ कैह्ली मारना? ठीक। एह् स्हेई गल्ल ऐ। ठीक ऐ, हून तुसी केह् डिमांड करदे ते केह् होना, केह् बनना चाहिदा? हून मतलब इ'यै, मतलब कोई इत्थै बिल्डिंग बना देन। ते ओह्दे बिच चलो मतलब कोई माड़ा मुट्टा फंक्शन फुंक्शन कोई जेह्ड़ा गरीब आदमी जेह्ड़ा रेस्टोरेंट नेईं जा सकदा, ओह् इत्थै मतलब कर सकदा, मतलब कहना। हां। जी, साफ तौर उप्पर एह् स्थानीय लोक हे, इं'दा इ'यो आखना कि लगभग 10 तो 15 साल होई चुके दे न एह् जेह्ड़ा स्कूल ऐ, इसी बंद होए रेह्। और एह् बी इं'दा आखना ऐ कि उस तों पैह्ले अगर गल्ल कीती जाए ते 100 तों बद्ध बच्चे जेह्ड़े इत्थै पढ़न आंदे हे और काफी अच्छा स्कूल जेह्ड़ा ऐ इत्थै चलदा ही। ओह्दे बाद जेह्ड़े स्कूल दी हालत तुस दिक्खी सकदे ओ, दिन ब दिन जिसलै खराब होंदी गेई, इत्थै कोई देख रेख करने आह्ला बंदा नेईं रेहा। ओह्दे बाद पूरी बिल्डिंग आस-पास पूरी झाड़ियां जेह्ड़ियां ओह् उग्गी दियां। ओह्दे बाद जेह्ड़े बच्चे न इत्थुआं घटना शुरू होई गे। ते अगर गल्ल कीती जाए ते स्कूल विभाग जेह्ड़ा, ओह्दे अधिकारी बी कदें इत्थै निं आए। उ'नें एह् बी निं दिक्खेआ कि जेह्ड़ा स्कूल इत्थै प्राइमरी स्कूल ही, जित्थै अज्ज तों 10-15 साल पैह्ले लगभग 100-150 तों उप्पर बच्चा पढ़दा ही, कि उस स्कूल दा केह् हाल ऐ। कोई बी दिक्खन जेह्ड़ा इत्थै नेईं आया। हून लोकां दा साफ तौर ते इ'यो कैह्ना ऐ कि अगर तुसी स्कूल इत्थै अगर नेईं चलाई सकदे ते इत्थै जां ते जां कोई कमेटी हाल ते जां ते बिल्डिंग किसी होर अदारे नूं दित्ती जाए, ताकि कुछ ना कुछ जेह्ड़ा लोकां दा इत्थै बनी सके, जेह्ड़ी एह् जमीन ऐ, एह् लोकां दे कम्म जेह्ड़ी ऐ आई सके। न्यूज़ 18 नैटवर्क लेई अरनिया तों दिनेश सूदन। न्यूज़ 18 दे खास शो डोगरी ग्राउंड रिपोर्ट च तुं'दे सभनें दा स्वागत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। जिसलै पूरे देश विच पिछड़े वर्ग की, एससी कम्युनिटी की उं'दे हक दित्ते जा दे हे, केवल जम्मू कश्मीर के ऐसा राज्य हा जित्थै कि एह् महरूम सन ते शहीद भगत अमरनाथ तरफा इक कोशिश कीती गेई, उन्हां तरफा मरण जो है अनशन ते उन्होंने बैठियै अपनी कुर्बानी दित्ती ताकि जम्मू कश्मीर दे रौह्ने वाले जेह्ड़े पिछड़े वर्ग दे लोक हैं, उन्हां हक मिली सके। अज्ज उन्हां गी याद कीता जा दा है। साढ़े कन्नै जे समाज दे बक्ख-बक्ख वर्गां तो आए दे लोक इत्थै मौजूद ने, इं'दे कन्नै गै जानगे तुस कि'यां याद करदे ओ अज्ज उं'दी कुर्बानी गी? अस पिछले केई सालां तो, जदूं दा असेंगी पता लग्गे दा कि अस शहीद अमरनाथ दा इत्थै दिन मनाने आं और सुरेंद्र भगत जी ने साढ़े कन्नै मिलियै सानूं बुलांदे रौंह्दे न बार-बार, इक कमेटी इक बनाई इ'नें ते अस उं'दा ध्याड़ा मनाने आं। और बड़ी खुशी दी गल्ल एह् ऐ कि चलो, काफी देर बाद इत्थै जो रिजर्वेशन ही नेईं होई, लेकिन उ'नें बड़ा संघर्ष कीता 15-20 साल। ओह् इक बटोत ग्रां दा रौह्ने आह्ला इक जागत हा, उसी किन्नी लगन, किन्नी लोच ही उसी अंदर। उ'नें आइयै पूरा जम्मू कश्मीर दे समाज गी जगाया। ओह्दे बावजूद बी जद सरकारां निं जागियां, लोक निं जागे, लोक निं साथ दिंदे, उ'नें फैसला कीता कि या तो मैं रिजर्वेशन लूंगा या अपनी जान दूंगा। सेक्रेटेरिएट के सामने, यहाँ ही सचिवालय के सामने, वहाँ उ'नें अपना इत्थै बेहियै अनशन कीता, भुक्ख हड़ताल कीती। पर ओह् सरकारां कुत्थै सुनदियां हन उसलै? उं'दी मनोपाली ही, ओह् अपना ऐसा उं'दा सिस्टम हा। लेकिन उत्थै उ'नें अपनी जान बी देई ओड़ी। इस्सै जगह जित्थै अज्ज अस हवन यज्ञ करने आं, उं'दा ध्याड़ा मनाने आं, मैं सारे समाज अग्गें, सारे सर्व समाज अग्गें एह् प्रार्थना करगा कि उं'दी जेह्ड़ी कुर्बानी ऐ, बेकार निं जानी चाहिदी। सारा समाज आए, सब समाज, जि'नेंगी इस चीज दा, रिजर्वेशन दा फायदा मिलदा, ओह् ते आन गै आन, लेकिन जि'नेंगी नेईं मिलदा, ओह् बी आन, ताकि ऐसे लोक जेह्ड़े शहीद न, जि'नें अपने इस देश वास्तै, समाज वास्तै अपना सब कुछ नछावर करी ओड़ेआ, उ'नेंगी अस चेता करदे रौह्चै, ताकि जेह्ड़ी साढ़ी अगली पीढ़ी, आने आह्ले जेह्ड़े साढ़े बच्चे न, उ'नेंगी बी इस चीज दा पता लगदा र'वै, ताकि शहीद अमरनाथ जेह्ड़ा हा, इक ग्रां दा रौह्ने आह्ला बंदा हा, उ'नें आइयै सारे समाज गी जगाया। और जगाने दे बाद फिर ओह्दे जिसलै मरने दे बाद, जिसलै ओह्दा इत्थै मौत होई गेई, ओह्दे बाद सरकार जागी। फिर सारे समाज गी, जेह्ड़ा साढ़ा पिछड़ा समाज हा, जेह्ड़ा साढ़ा वंचित समाज हा, जिस समाज वास्तै बाबा साहब भीमराव अम्बेडकर ने अपना सब कुछ त्यागियै इस समाज वास्तै कम्म कीता, और शहीद भगत सिंह ने बी, शहीद अमरनाथ ने बी उस्सै तानी अपना पूरा जीवन इस कौम वास्तै नछावर कीती ऐ। उसी हर साल अस याद करदे रौह्गे। जब तक सूरज चांद रहेगा, इस शहीद अमरनाथ जी का नाम रोशन रहेगा। तुं'दे कन्नै अस एह् पुच्छना चाहगे कि अज्ज बी केईं ऐसे न, साढ़ी जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, ओह् बड़ा घट्ट गै इ'नें बारै जानदी ऐ, ते केह् कदम चुक्कने चाहिदे जि'यां कि एह् घर घर जो इं'दा नाम, जो इं'दी कुर्बानी ऐ, ओह् याद कीती जा? दिक्खो, सब तो पैह्लें में थुआढ़े माध्यम कन्नै एह् आखना चाह्न्ना आं कि जि'यां स्कूलें बिच डोगरी बोलना। जि'यां स्कूलें बिच कताबां चलदियां न, ऐसे जम्मू कश्मीर दे सूरबीर पैदा होए न, जिंदियां अज्ज तक हिस्ट्री च नांऽ निं दिंदे ऐ भई, जेह्ड़े मुगल राज रेह्, उं'दे नांऽ चलदे रेह्। लेकिन जि'नें इत्थै जम्मू कश्मीर दे बिच इन्नी बड्डी कुर्बानी कीती ऐ, शहीद होए न आरक्षण वास्तै, और उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ कताबें बिच देना चाहिदा ऐ, ताकि बच्चे पढ़न और इं'दी हिस्ट्री बारे पढ़न, हिस्ट्री दे बारे च पढ़न, ताकि उ'नेंगी पता लग्गै भई उ'नें इस कुर्बानी वास्तै, इस जद्दोजहद वास्तै किन्नी बड्डी कुर्बानी दित्ती ऐ। एह् में थुआढ़े माध्यम कन्नै करना। तुस केह् आखना चाहगे कि कि'यां कि तुस अज्ज याद करदे ओ, जे उस टाइम ओह् कुर्बानी निं दिंदे ते अज्ज जो हक्कां तो महरूम होंदे बंदे ते? नेईं, दिक्खो ना, इक कुत्थूं बटोत जे छोटे जे निक्के जे ग्रां तो उट्ठियै इक माह्नू आया और उ'न्नै इक समाज दी पीड़ा दिक्खी, ते ओह्दे अंदर बी इक दर्द जागेआ कि मेरा समाज इन्ना दबा कुचला समाज ऐ, इसी म्हेशां पिच्छे गै धकदे रौंह्दे, सारे पिच्छे गै धकदे रौंह्दे। और उ'नें दिक्खेआ कि पूरे हिंदुस्तान च आरक्षण मिलदा हा, लेकिन जम्मू कश्मीर इक ऐसा ओह् हा, साढ़ा राज्य हा, इत्थै कोई पुछदा गै नेहा। समाज च इ'यां ते चलो अनदेखी ते होंदी गै होंदी ही छोटे पिछड़े वर्ग दी, ते लेकिन आरक्षण जेह्ड़ा पूरे हिंदुस्तान च मिला दा, ओह् बी निं मिला दा। ते उ'नें पता निं मन च इक ठानी लेई कि में इत्थै धरना प्रदर्शन करना, पर धरना देना, पर सरकार कोई मन्नन निं लगी। सरकार ने चुक्कियै पैह्लें उ'नें बाह्र दित्ता सैकटरी सामनै, ते तुसेंगी पता ऐ कि सचिवालय दे बाह्र ते परिंदा बी निं फड़कन दिंदे। ते उ'नें केह् कीता कि अपना स्थान इत्थै लेआ ते इक जगह नकेबली होइयै ते चार बंदे लेइयै ते बेही गे धरने पर। लोक गड्डियां आंदियां, बड़े बड़े मिनिस्टर इत्थूं लंघने, गवर्नर लंघने, पर कुसै ने निं उं'दी तरफ ध्यान दित्ता। ते उ'नें दित्ता। फिर कोई 21-22 दिन अनशन करना, मरण बर्त रक्खना, मौन रक्खना, तुस आपूं ने आप च गै सोचो, अस इक बर्त रक्खने आं ते साढ़ी हाली फूक निकली जंदी ऐ। ते इन्ने दिन उ'नें बर्त रक्खियै ते बड़े कमजोर होई गे, पर कुसै ने उं'दी सुध निं लेई। और उ'नें बी अपना प्राणें, मतलब, इ'यां बड़े जिद्दी सुभाऽ दे हे कि उ'नें आखेआ कि में जो अपने मन च ठाने दा, ओह् में करना करना। ते 32 दिनें बाद ओह् इन्ने कमजोर होई गे कि उ'नें अपना शरीर बी इत्थै त्यागने पेआ। फिर जाइयै सरकार जागी। फिर सरकार जागी ते सरकार ने फिर ओह् रिजर्वेशन जेह्ड़ा इत्थै लागू होआ। और तुस दिक्खा दे ओ, अज्ज साढ़े समाज च लोकें उस रिजर्वेशन दा फायदा लेइयै, उस जेह्ड़ा आरक्षण दा फायदा लेइयै समाज दे किन्ने किन्ने दूर ओह् पुज्जी गे। ते लेकिन ओह् समाज, मिगी बड़ा दुख होंदा, मिगी बी पीड़ा होंदी ऐ, क्योंकि में पार्षद आं इत्थूं दा। में एह्दा उं'दे स्मारक वास्तै, पार्क वास्तै पैसा बी दित्ता। हून इत्थै यज्ञशाला तुस दिक्खा दे, उत्थै हून जल्दी शैड पौने आह्ला ऐ, शैड बी पौना, इं'दी मूर्ति दी बी स्थापना होनी। पैसा ते अस लाने, पर साढ़ा समाज दिक्खो, अज्ज तुस दिक्खो, में आखा ना, इत्थै ते ह्यूम कट्ठा होना चाहिदा हा अज्ज दे ध्याड़े च। बिल्कुल, बिल्कुल, एह् स्हेई आखा दे न, बिल्कुल तुस स्हेई आखा दे ओ कि हजूम खड़ा होना। कार्यक्रमें च ह्यूम कट्ठा होना चाहिदा। और इक किस्म दा, में तुसेंगी आखा ना, इस आयोजन कन्नै इक मलाटी करने दा आपस विच इक ब्हाना बनदा कि सारे इत्थै आइयै मलाटी करन। जि'यां इं'दी कमेटी ऐ, इं'दे कन्नै होर लोक बी सैह्योग करन कि उं'दे पद चिन्हें पर चलने च अस होर केह् करी सकने आं। अज्ज तुस दिक्खा दे ओ, स्हेई गल्ल दस्सां में, अस बी इत्थै आंदे रेह्, रोज न्हांदे रेह्, पर सानूं नेईं पता इत्थै उ'नें शहीदी दित्ती। अस निक्के निक्के होंदे हे, में इस्सै वार्ड च गै रौह्न्ना, अस इत्थै रोज न्हान आना, माकड़ियां खानियां ते चली जाना, पर सानूं बी नेहा पता होंदा। फिर में पार्षद बनने बाद इस कमेटी ने मिगी इत्थै बुलाया ते मिगी पता लग्गेआ, फिर में इत्थै पैसे दित्ते। ते तुस दिक्खी सकदे हो कि अज्ज जो पिछड़े वर्ग गी अज्ज इत्थै हक मिला करदे न, एह् कन्नै एह् शहीद जो भगत अमरनाथ जी दी एह् कुर्बानी ही, जेह्दे कारण कि अज्ज एह् हक थ्होए करदे न। ते अज्ज साढ़ा फर्ज बनदा ऐ कि समाज दा फर्ज बनदा ऐ इन्हां कन्नै कि सब उन्हां दी जो कुर्बानी उन्हां याद करन अज्ज। ते अज्ज बी जो है अज्ज इत्थै हवन कीते गेदा है ते कन्नै अज्ज स्कूली बच्चे ते बक्ख-बक्ख वर्गां तो जो लोक ऐ इत्थै कट्ठे होए दे हे ते सबने मिलियै अपनी जो इक ट्रिब्यूट ऐ ओह् शहीद भगत अमरनाथ गी दित्ती। फिलहाल इस ग्राउंड रिपोर्ट च इन्ना गै। कैमरामैन आशू कन्नै मी देओ इजाजत, दिखदे रहो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल। लेकिन अब 1.5 घंटे के बजाय 45 मिनट तक ही इस स्ट्राइक को किया जा रहा है। क्षेत्रीय अस्पताल सोलन में चौथे दिन भी डॉक्टरों ने अपनी स्ट्राइक को जारी रखा। नालागढ़ की ग्राम पंचायत मलेहड़ी के नाले में एक व्यक्ति का शव मिला, जिसकी पहचान नहीं हो सकी। पुलिस ने शव को कब्जे में लेकर नालागढ़ अस्पताल में रखवा दिया है और शिनाख्त में जुट गई है। मनाली से काजा के लिए वाया न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर क्षेत्र बिच लेई आए आं, जित्थै भारती सेना द्वारा एक्स सर्विसमैन बीन नारिस दी अज्ज इद्धर जेह्ड़ी इ'नेंगी मुसीबत आवा दी ही, इं'दे कन्नै गल्लबात कीती, इ'नेंगी पुच्छेआ कि केह् केह् तुसें प्रॉब्लम्स आवा दियां, ओह्दे कन्नै कन्नै गौरमैंट द्वारा जेह्ड़ी इ'नेंगी स्कीमां दित्ती जा दियां, ओह्दे बारे च अवेयर बी कीता। साढ़े कन्नै किश लोक बने दे, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, जि'यां कि अज्ज तुसें इत्थै अवेयर कीता गेआ, कि'यां दिखदे तुस इसी? में आनरी कैप्टन राजकुमार। अज्ज साढ़े खौड़ ब्लाक बिच आर्मी ने एक्स सर्विसमैन प्लस वीर नारी दी किट्ठा कीता। असीं इं'दा तैह् दिल कन्नै शुक्रिया अदा करने आं। इ'नें असीं दी कुछ स्कीमें दे बारे च दस्सेआ ऐ, जेह्दे बिच महिलाएं लगी इक स्कीम ऐ, ओह्दे बिच इ'नें दी 3 लक्ख तक जेह्ड़ा लोन बगैरा दित्ता जा सकदा ऐ, एह् अपनी जेह्ड़ा कोई बी रोजगार बगैरा चला सकदे न। और जेह्ड़े वीर नारी दे बच्चे न, इं'दे बास्तै कुछ सुविधाएं न, ओह्दे बारे बिच बी इ'नें डिटेल च दस्सेआ ऐ। बाकी साढ़े बेरोजगार जेह्ड़े बच्चे न जां नौजवान न, उं'दे बारे च कुछ स्कीमां न, हिमायत बगैरा, इं'दे बारे च इ'नें डिटेल च दस्सेआ, ताकि साढ़े बच्चें दी इं'दा जेह्ड़ा लाभ मिल सकै। बाकी साढ़े लोकें कुछ जेह्ड़ियां प्राब्लमां हियां, ओह् इं'दे अधिकारियें दी दस्सियां न और उ'नेंगी असें दी आश्वासन दित्ता कि तुं'दियां जेह्ड़ियां बी प्राब्लमां न, ओह् जल्द कोलू जल्द पूरियां कीतियां जानगियां। जै हिंद, जै भारत। जि'यां कि इं'दा आखना हा कि जेह्ड़ी साढ़ियां प्राब्लमां आवा दियां, असें पुच्छेआ, होर बी साढ़े कन्नै किश एक्स सर्विसमैन जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां अज्ज इद्धर तुसें गी अवेयर कीता गेआ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? सर, पैह्लें तां तुं'दा बड़ा बड़ा ही मेहरबानी मीडिया दी कि तुस अपना कीमती समें कड्ढियै साढ़े एक्स मैनें दियां, मतलब, रिक्वेस्टें सुनन आए ओ, समस्या सुनन आए ओ। साढ़े इत्थै काफी बजुर्ग न जेह्ड़े बेचारे विधवा औरतां न, उं'दी पेंशन नेईं लग्गी दी ऐ, और जिं'दी किश लग्गी दी ऐ, उ'नेंगी कदें थ्होंदी ऐ, कदें नेईं थ्होंदी ऐ। अस ग्राएं बिच्चा उ'नेंगी बी लेइयै आए, और साढ़े जेह्ड़े इत्थै लोकल पलटन ऐ, लोकल पलटन ऐ साढ़ी, साढ़े लोकें दी बड़ी हैल्प करा दी ऐ। उ'नें अलग-अलग टेबल बनाए दे न इं'दे बास्तै, और इ'नेंगी बड़े प्यार कन्नै समझा करदे न पूरा सब कुछ। और कुछ चीजां ऐसियां न जेह्ड़ियां असें दी नमें-नमें असें एक्स मैन जेह्ड़े होए आं, कुछ नेईं पता इस चीजें दे बारे च, ओह् बी स्कीमें दे बारे च इ'नें असेंगी अवेयर कीता ऐ। बाकी इं'दा बड़ा बड़ा मेहरबानी ऐ, बड़ा बड़ा शुक्रिया ऐ, और थुआढ़ा बी। बाकी जै हिंद, जै भारत। होर बी साढ़े कन्नै किश एक्स सर्विसमैन जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां अज्ज तुसें गी इत्थै बलाइयै स्कीमें दे बारे च दस्सेआ गेआ, कि'यां, केह् आखना चाह्गे तुस? एह् सिंघु बार्डर पर रौह्ने आह्ली इक साढ़ी यूनिट जेह्ड़ी ऐ भारती सेना, इ'नें असें एक्स सर्विसमैन अफसर जेसी होर सारें गी असें सद्देआ कि तुं'दियां प्राब्लमां केह् न, और ओह् प्राब्लमां असें इ'नेंगी दस्सियां और इ'नें हल करने दा एह् इ'नें काउंटर लाए दे न। और साढ़ी सुविधा जो भी हमें मिलनी चाहिए ओह् दस्सा दे न, और अपनी जेह्ड़ी अपनियां प्राब्लमां ओह् अपनी दस्सो और अस हल करगे, और हल करा दे न। तां अस इन्ना गै आखियै आखने आं, एह् यूनिट दा ही शुक्रिया अदा कि इ'नें एक्स सर्विसमैन दे अफसर जेसी होर, अदर रैंक सी और विडो पेंशनर दी बलाया। बाकी जै हिंद, जै भारत। साढ़े कन्नै होर बी किश जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां भारती सेना सरहद पर ते देश दी रक्षा करदी करदी ऐ, ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ी लोकें दी प्रॉब्लम्स आवा दियां न, ओह् बी दूर करदी ऐ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? हां जी, मेरा नांऽ करण सिंह ऐ, में बदवाल दा रैह्ने आह्ला, बार्डर दे उप्पर घर न असें। साढ़ी जेह्ड़ी भारती सेना ऐ, इ'नें बड़ी मदद करा दी ऐ। कोई बी नारी विधवा जेह्ड़ी जां इस किस्म दी ऐ, उं'दी बड़ी मदद करा दे। हर इक दे दुख ऐ जेह्ड़ी ओह् सुना दे, और अर्ज रपोर्ट साढ़ी अग्गें जा दी ऐ। कोई ऐसी गल्ल निं ऐ। जो बी लखाई पढ़ाई, ओह् सब टेबल लग्गे दे होंदे, नोट करै केह् केह् तकलीफ ऐ, केह् केह् नेईं। सारे बड़े आह्ले दर्जे दे। जै हिंद, जै भारत। जि'यां कि इं'दा आखना हा कि भारती सेना ने अज्ज इ'नें बलाइयै इं'दी जेह्ड़ी समस्या ही सुनियां, ओह्दे कन्नै कन्नै जेह्ड़ी जेह्ड़ी प्रॉब्लम आवा ही, इ'नें बी भारती सेना गी दस्सेआ और भारती सेना ने इ'नेंगी एह् आश्वासन दित्ता कि जेह्ड़ी तुं'दी समस्या जल्दी कोला जल्दी हल करने दी कोशश कीती जाग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम। और इसलै अगर गल्ल करचै ते अस मौजूद आं सांबा जिले दे स्वांखा रोड दे उप्पर। और तुस मेरे पिच्छे तस्वीरें दे बिच दिक्खी सकदे ओ, इक रोड जेह्ड़ा ऐ ओह् तलाऽ दी शकल च बनी गेदा। और रोड दी केह् कुछ हालत ऐ, अगर गल्ल करचै पिछले केईं सालें दी, इस रोड दी जेह्ड़ी हालत ऐ ओह् बड़ी खस्ता होई चुकी दी। तुस तस्वीरें दे बिच दिक्खी सकदे ओ कि रोड जेह्ड़ा ऐ कि सड़क दी इसदी गल्ल करचै ते बारिश दिनें जां थोह्ड़ी जेही अगर बारिश होऐ ते एह् सड़क ऐ जेह्ड़ी इक तलाऽ दा रूप जेह्ड़ा ऐ ओह् लेई लैंदी ऐ। तुस दिक्खा करदे ओ काफी ज्यादा चैह्ल पैह्ल इस रोड पर होंदी ऐ। कन्नै गै कन्नै तुहानू एह् बी दसदे चलचै कि टूरिज्म दी अगर गल्ल करचै, सरकार इक बक्खी आखा करदी ऐ कि अस टूरिज्म गी जेह्ड़ी ऐ, उसी सैक्टर गी बधा करदे आं और टूरिस्टें गी फैसिलिटी देआ करदे आं। ते इस रोड दी अगर गल्ल करचै, सड़क दी अगर गल्ल करचै, ते एह् सड़क ऐ जेह्ड़ी बाबा सिद्ध गोरिया स्वांखा, जित्थै इक धार्मिक आस्था जेह्ड़ी ऐ लोकें दी जुड़ी दी ऐ और बड़ी संख्या दे बिच शरधालु जेह्ड़े न ओह् इत्थै पुजदे न। और कन्नै गै कन्नै इ'यै सड़क जेह्ड़ी बाबा चमलियाल, यानी इंटरनेशनल बार्डर पर जेह्ड़ा इक धार्मिक स्थल ऐ बाबा चमलियाल, जित्थै गल्ल करचै कि बड़े आउट ऑफ स्टेट दे बी, यानी बाह्री राज्यें दे लोक बी जेह्ड़े न ओह् इत्थै पुजदे न और अपनी श्रद्धा दे अनुसार उत्थै मत्था टेकदे न। और इ'यै सड़क अगर गल्ल करचै ते बार्डर इलाके गी लगदी, खासकर स्वांखा मोड़ कोला लेइयै स्वांखा झंग बार्डर इलाका आनंदपुर दी अगर गल्ल करचै ते सड़क जंदी ऐ। और कम से कम अगर गल्ल करचै ते 150-200 ग्रांऽ जेह्ड़े न ओह् इस रोज इस सड़क दा सफर करियै, इस सड़क दे जरिए अपने घरें गी जंदे न। और केईं प्रशासनिक अधिकारी बी इस सड़क दा इस्तेमाल करदे न। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै, केईं पंचायतां इस सड़क कन्नै लगदियां न, लेकिन अगर गल्ल करचै, इस सड़क दी अजें तक नेईं सुध लैती गेई। और खासकर बरसांती दे दिनें इस सड़क दी बड़ी बुरी हालत होई जंदी ऐ। और साढ़े कन्नै इद्धर दे, तुस दिक्खा करदे ओ कि साढ़े कन्नै एह् आसे पासे दे दुकानदार न, ओह् बने दे, इं'दे मुड़े कन्नै अस गल्ल करने आं। साढ़े कन्नै बने दे, केह् नांऽ थुआढ़ा? सर, सुनील शर्मा। सुनील, कदूं दी एह् सड़क दी इ'यै लेई हालत ऐ? एह् सर, लगभग कोई साल डेढ़ साल होई गेआ इ'यै हाल चला दा। ते हून क्या चिर होई गेआ, कोई 6 म्हीने दा बुरा हालत होई गेआ, दिक्खी लैओ तुस। ठीक ऐ, ते हून ते एक्सीडेंट होआ दे? एक्सीडेंट सर, एह् परसों होएआ इत्थै। सरदार हा जा दा इक बचैरा, डिग्गी गेआ। स्पीड बी नेईं ही ऐ उसी। हून जि'यां भरोचे दा पता थोह्ड़ा कुसै गी भला खड्डे पानी ऐ जां किड्डा खड्डा? हां, किड्डा खड्डा। डिग्गी गेआ बचैरा, लग्गी गेई ओह्दै। हर त्रिये दिन एक्सीडेंट होंदा होंदा इत्थै, महाराज। किन्ना चलदा एह् रोड? एह् रोड इन्ना चलदा, दिक्खा दे ओ तुसें, जिन्ना चलदा ऐ कि क्रॉस करना मुश्कल ऐ इसी। इन्ना चलदा, पर एह्दा रोड दी तिन्न चार बारी असें कीती बी ऐ, गल्ल बी कीती, पर नेईं, एह्दी कोई सुनवाई निं होई अज्ज तक्कर। हां जी। बड़ी सारी पंचायतां जेह्ड़ियां न इस इलाके कन्नै लगदियां न, इस सड़क कन्नै जुड़ी दियां। केईं पंच सरपंच बी रोज इत्थूं जंदे, डीडीसी बी अगर गल्ल करचै, जेह्ड़े चेयरमैन सांबा दे, ओह् बी इत्थूं जंदे। क्या लगदा निं कि उं'दे लोकें दा बी फर्ज बनदा हा इसी दिक्खना? सर, उ'नें गड्डियें च निकलना, उ'नेंगी केह् पता भला कि'यां निकलना, उ'नें ते चली जाना गड्डियें च। गरीब बंदे ताईं मुश्कल ऐ, इ'नें सैकलें मोटरसैकलें पर धक्के लैने, उ'नेंगी लगदे खड्डे, गड्डियें आह्ले थोह्ड़ा खड्डे लगदे न। हां जी। अगर गल्ल करचै ते धार्मिक स्थान बी ऐ, बाबा सिद्ध गौरी दा इक प्रसिद्ध मंदिर ऐ। और ऐतवार ते सर इत्थै इन्ना रश होंदा ऐ कि बंदा बाह्र इ'यां रोड क्रॉस निं करी सकदा ऐ, इन्ना रश होंदा ऐ। पर इसी कोई अज्ज तगर कोई सुनवाई निं होआ दी। असें बी बड़ी दरखास्त करने आं कि अगर होई जा ते ठीक ऐ, सारें दा नुकसान ऐ एह्दे कन्नै। केह् लगदा कि प्रशासन केह् बलगा करदा ऐ कि कोई बड्डा एक्सीडेंट इत्थै होआ ते लोकें दे लग्गै? ओह् हून उ'नेंगी गै पता होगा, साढ़े आखै ते इन्नी जिन्नी हारी होई सकदी ऐ, असें करने आं। इन्ना हारा खड्डे कुतै ज्यादा बधी जा, उत्थै चुक्कियै रोड़ा पाई ओड़ेआ, भरी ओड़ेआ, उसी मिट्टी पाई दित्ती, इन्ना करी सकने आं असें। हून लुक्क ते असें घरा आह्ननी निं ऐ। केह् चांह्दे, केह् होना चाहिदा? केह् चांह्दे? रोड बनी जा महाराज, होर केह् चाह्ना असें? लोकें दा। हां जी। साइड पर नाला बनी जा, रोड बनी जा। नाला जिन्न तक नेईं बनगे, रोड ते इ'यै लेहा रौह्ना ऐ। पिच्छे खरै इद्धर 40 पिंड न, थल्लूं पानी आ दा सारा इत्थै आइयै जमा होई जंदा। बिल्कुल, तुसें सुनेआ होना, एह् साढ़े कन्नै स्थानीय दुकानदार बने दे हे और इं'दा बी एह् गलाना ऐ कि जेह्ड़ी समस्या जेह्ड़ी दिनों दिन बधदी जा करदी ऐ और प्रशासन दी बक्खी दा अगर साइड उप्पर इक नाला बनाया जाए और पानी जेह्ड़ा ओह् स्मूथली जेह्ड़ा ओह् निकली जंदा और पानी दी निकासी नेईं होने कारण सड़क दे बिच पानी खड़ोई जंदा। और खासकर अगर गल्ल करचै ते बरसांत दे दिनें बड़ी ज़्यादा मुश्कल औंदी। तुस तस्वीरें दे बिच पिच्छे दिक्खा करदे ओ और केईं अनजान लोक जेह्ड़े, केईं शरधालु जेह्ड़े, केईं टूरिस्ट जेह्ड़े बाह्र आंदे न, उ'नेंगी नेईं पता होंदा। और रातीं कबाती दी अगर गल्ल करचै ते तेज गड्डी आवा करदी और केईं एक्सीडेंट जेह्ड़े न ओह् इत्थै पेश होआ करदे न। उ'नेंगी, जि'यां कि दुकानदारें एह् बी गल्ल गलाई ऐ कि परसों बी इक जेह्ड़ा एक्सीडेंट होएआ, ओह्दे च बी इक व्यक्ति गी जेह्ड़ी ओह् काफी ज़्यादा लग्गी ऐ। और इ'यै मंग कीती जा करदी ऐ कि इसी दिक्खेआ जा। और कन्नै गै कन्नै एह् बी गल्ल आखी जा करदी ऐ कि केईं बड्डे अधिकारी बी इद्धरों लंघदे न, जेह्ड़े पीआरए मैंबर्स बी हैन, ओह् बी इद्धरों लंघदे न, लेकिन ओह् बड्डियें गड्डियें च लंघी जंदे, उ'नेंगी नेईं लब्भा करदा, लब्भा बी करदा, लेकिन ओह् अक्खां बंद करी लैंदे। इ'यै लेआ अगर गल्ल करचै ते एह् परेशानी जेह्ड़ी ऐ पिछले इक साल दी आवा करदी। में तस्वीरें च इक चीज़ तुहानू दस्सना चाह्ङ, परिवार दे दो सदस्य लंघे न और एह् स्कूटी लेइयै लंघा करदे न, लेकिन इं'दे कन्नै जेह्ड़ी फैमिली आए दे, ओह् पिच्छे गै उतरी गे न, ओह् पैदल लंघा करदे ताकि अस इत्थै डिग्गी निं पौचै। एह् तुस तस्वीरें दे बिच दिक्खा करदे ओ, एह् स्कूटी लेइयै जा करदे हे, लेकिन इ'नें पिच्छे गै तुआरी दित्ता गेआ ताकि एह् पैदल इत्थूं क्रॉस करी सकन। सड़क दी इन्नी ज़्यादा खस्ता हालत ऐ और इं'दे जेह्ड़े कन्नै आए दे न, ओह् अग्गें इं'दा वेट करा करदे ताकि इत्थूं पैदल लंघी जाङन। ते तुसें तस्वीरें दे बिच दिक्खी गै लेआ कि कुछ हालत ऐ। ते लिहाजा प्रशासनिक अधिकारियें अग्गें, कन्नै गै कन्नै जेह्ड़ा संबंधित विभाग ऐ, ओह्दे अग्गें लोक इ'यै मंग करा करदे न कि इस रोड दी बक्खी दिक्खेआ जा और शरधालु जेह्ड़े आवा करदे, उ'नेंगी फैसिलिटी दित्ती जा। और कन्नै गै कन्नै इलाके दी अगर गल्ल करचै ते 100-150 ग्रांऽ इस सड़क कन्नै जुड़े दा और केईं ग्रांऽ दे लोक जेह्ड़े सवेरै औना जाना इद्धर होंदा। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते स्टूडेंटें बी काफी दिक्कत आवा करदी ऐ। तुस जिसलै दी अस रिपोर्ट करा करदे, तुसें खैर टीवी च दृश्यें दे बिच दिक्खी गै लेआ होगा, किन्नी संख्या दे बिच गड्डियां और किन्नी संख्या दे बिच मोटरसाइकिल, स्कूटरियां लंघा करदियां न और इक काफी बिजी रोड मन्नेआ जंदा। और रामगढ़ गी जाने ताईं बी लोक इ'यै ज़्यादा रोड यूज़ करदे न। और खासकर अगर गल्ल करचै बाबा सिद्ध गौरिया देव स्थान दी, ते उत्थै बड़ी संख्या च शरधालु आंदे न ते इस्सै रोड दा इस्तेमाल कीता जंदा। झंग जाना, बार्डर इलाके आनंदपुर जाना, जेरड़ा जाना, अगर गल्ल करचै कोटली जाना, रामगढ़ जाना, ते इ'यै रोड इस्तेमाल होंदा जेह्ड़ा नैशनल हाईवे स्वांखा मोड़ ऐ, रामगढ़ गी जंदा जां आनंदपुर गी जंदा जां स्वांखा गी जंदा, इ'यै रोड इस्तेमाल कीता जंदा इस इलाके दी जेह्ड़ी पब्लिक ऐ, लोकें द्वारा। लेकिन इस सड़क दी हालत अगर गल्ल करचै ते त्र'ऊं थाह्रें दा काफी खराब होई चुकी दी ऐ। इक इसलै अस मौजूद आं बडाली इलाके दे बिच, बडाली ग्रांऽ दे बिच, और इ'यै लेई गै हालत अगर करचै राड़े कोल बी होई चुकी दी ऐ, और इ'यै लेई सेम हालत जेह्ड़ी ऐ ओह् रैका मोड़ बी इस रोड दी होई चुकी दी ऐ। और जरूरत इस गल्ल दी ऐ कि प्रशासनिक अधिकारियें गी मौके दे उप्पर पुज्जियै इत्थै दिक्खना चाहिदा कि केह् कुछ कम्म जेह्ड़ा ऐ ओह् कीता जा, और कन्नै गै कन्नै जल्दी जेह्ड़ी इस रोड दी रिपेयरिंग दी जेह्ड़ी ऐ मंग ऐ जेह्ड़ी ऐ ओह् लोकें दी बक्खी दा कीती जा करदी ऐ। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर।